डोसो हीअ कहाणी ॾाढी पुराणी आहे पर सुठी आहे ऐं सम्झण वारी ॻाल्हि आहे हीअ पुराणी ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ो दुकानदारु हुओ जंहिंजे दुकानु न हलंदो हुओ ख़ासि मतिलबु पहिरीं त हलंदो हुओ पोइ अचानक जॾहिं स्टार्स न फेवर कंदा आहिनि त दुकानु न हलणु लॻुसि ऐं हुन बाज़ारि मां कर्ज़ु बि खंयो ग्राहक घटि पियो अचेसि वरी ॿियो कर्ज़ु खयईं टियों कर्ज़ु खयईं चोथों कर्ज़ु खयईं ईअं कर्ज़ु वधंदो वियुसि वधंदो वियुसि इहा एतिरे क़दुरु जो हुनजी हालति अहिड़ी थी वई जो हुन सोचियो मां हाणे सुसाइड कयां छो जो मां कर्ज़ु लाहे नथो सघां ऐं मां आपघात कयां मरी वेंदुसि त जान छुटंदी मुंहिंजी त वियो मां आपघात करणु सुसाइड करणु वियो त हिकदमि ध्यानु में आयुसि त हिकिड़ो असांजे वेझो ई हिकिड़ो संत रहंदो आहे जेको वॾो सम्झू ऐं स्याणो बुज़ुर्ग बि आहे संत बि आहे त उन्हीअ खां सलाह वठां छो जो हुन घणनि ई माण्हुनि खे सलाहूं ॾेई करे घणनि जी ज़िंदगी बचाई हुई त चईं हूअं ई मरणो त आहे त हुनखां सलाह त वठां पहुतो हुन वटि वियो वञी हुनखे ॻाल्हि ॿुधाईं चईं साईं मुंहिंजे मथां हेॾा कर्ज़ु चढ़ी विया आहिनि मां इअं सोचियो आहे त मां पंहिंजी ज़िंदगी ख़तमु कयां हाणे त मां तव्हांखां सलाहु वठणु आयो आहियां त हुन चयासि चई सलाह मञे त मां तोखे ॿुधायां थो त ज़िंदगीअ में टे ॻाल्हियूं ज़रूरु कर त पुछांसि कहिड़ियूं ॻाल्हियूं त चयईं जेको बि तोखे तुंहिंजे दुकान ते अचे ऐं कंहिं बि शइ खे हथु लॻाए खणी करे ॾिसे समुझे सोचे जेको बि करे त हुनखे टोक न उनखे उनजे मथां रड़ न कर उन खे टोक न ऐं इहो खणी करे भले ॾिसे रखे वठे त वठे न वठे त न वठे उन रंज न थी ॿी ॻाल्हि त हू जेको न सचु ॻाल्हाए बिल्कुलु कंहिं सां कूड़ ॻाल्हाइणो सच जे राह थियलु ॿ ॻाल्हियूं ऐं टीं ॻाल्हि तोखे शइ वठी थो अचे जिते उन ते बिल्कुलु हिकिड़ो मुनाफ़ो रखु जंहिं ते पोइ चाहे उन शइ जो केतिरो उनजो रेट केतिरो बि वधी वञे उन में उहो उन जो फ़ाइदो न वठि ग़लतीअ जो जेको तुंहिंजो उन ते अघु आहे मुक़ररु थियलु आहे थोरो फ़ाइदो ओतिरो ई वठि त तूं ॾिस पोइ तोखे कुझु फ़र्क़ु पए थो ख़ैरु हो वियो चई हाणे ॾिसां थो हुन संत जी ॻाल्हि मञी करे त ख़ैरु इएं कई इएं कई त कोई बि ग्राहक ईंदो उहो काई बि शइ खणंदो त उन ते रड़ न कंदो उन सां गुसे न थींदो उन सां रंज न थींदो माण्हू ॾिसंदा रखंदा हुआ ऐं के जिन खे वठिणो हो वठंदा ॿियो त जेको अघु हुयुसि जेके शयूं ॾाढियूं महांगियूं बि थी वेंदियूं हुयूं पर हिन जो जेको मुक़ररु अघु हुओ उन्हीअ ते ई विकिणंदो हुयो ऐं टियों सचु ॻाल्हाईंदो हुओ कूड़ बिल्कुलु न ॻाल्हाईंदो हुओ त कंदे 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 एतिरो मशहूरु थी वियो जो माण्हुनि खे इहो थी वियो जेको माउथ पब्लिसिटी थींदी आहे न हिक खां ॿिए ॿिए खां टे त पाण में माण्हू ॻाल्हाईंदा ॻोठनि में त भई फलाणो माण्हू आहे यार केतिरो बि अघु वधी थो वञे ॿिया दुकानदार वधीक था अघु वठनि हिन जो मुक़ररु आहे जेको ऐं हे ॾाढो रीज़नेबल ऐं तमामु सुठे उन हिसाब सां थो वठे ऐं ॿियो शयूं वठूंसि था त कंहिंखे इहा कुझु नथो करे रड़ नथो करे कुझु नथो करे काई शइ खणी न वठ तॾहिं बि नथो रंजि थिए वठी था वञूं त काई ॻाल्हि ई कोन्हे ऐं वरी सच ॻाल्हाए ई थो कंदे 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 उनजो दुकानु एॾो हलणु लॻो जो एॾी पब्लिसिटी थी अचिजो एॾो दुकानु हलणु लॻुसि जो फ़ाइदो थियणु लॻुसि ॾाढो हुनजा आस्ते आस्ते कर्ज़ बि लही आहे कर्ज़ लहण खां पोइ वरी मकान बि वरितईं शाहूकारु थी वियो एतिरे क़दुरु शाहूकारु थी वियो जो उन हिकिड़ी सोन जी तराज़ी रखी त उन ते बि मशहूरु थी वियो त भई उन सोन जी तराज़ी रखी आहे फलाणे जॻहि वटि उनजा रेट बि इहे आहिनि सभु कुझु आहिनि त माण्हू बि उन अचणु लॻा त पोइ हिन सोचियो त यार मां हुन संत वटि वञा मुंहिंजी हेॾी सुठी पोज़ीशन थी वई आहे संत वटि वियो वञी करे चवनि था साईं मां तव्हांजी ॻाल्हि मञी अॼु मुंहिंजो मां ॾाढो शाहूकार आहियां ऐं हीअं ईअं एतिरे क़दुरु जो मां सोन जी तराज़ी वरिती आहे ऐं सॼे सभिनी जॻहियुनि ते मशहूरु थी वियो आहियां त सोन जी तराज़ी रखण वारो हिकिड़ो ई माण्हू आहे त हुन संत चयोसि मुंहिंजी ॻाल्हि मञे त हाणे हीअं सोन जी तराज़ी दरिया में फिटी करे त चईं साईं हाणे जीअं तव्हां चयो आहे हेॾो तव्हां मूंखे चाढ़ियो आहे सभु कुझु कयो आहे त तव्हांजी ॻाल्हि त ज़रूरु मञंदुसि खईं सोन जी तराज़ी वञी दरिया में फिटी करे छॾियांईं फिटी करे छॾियांईं त जॾहिं उहा तराज़ी लुड़ंदे लुड़ंदे वञी कंहिंखे हिकिड़े ॿकरार खे मिली ॿकरारु माना जेको ॿकरियूं चाढ़िंदो आहे त उन खे मिली त उन्हीअ खे ख़बर पइजी वई हुनखे यादि अची वियो त यार त फलाणे जी हूंदी सोन जी तराज़ी त उन वटि ई आहे उहो वापसि आयो हुन वटि अची चवनि था साईं यार तव्हांजी उहो दरिया ते छा आहे इहा तराज़ी छा पई करे तव्हांजी सोन जी, जी तराज़ी हुते पई हुई हे वठो पंहिंजी तराज़ी त उहो न हैरान थियो ॾाढो भई यार सोन जी तराज़ी बि वापसि अची वई त संत वटि वियो वञी करे चवंदसि यार इएं मां मा, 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 पहिरें मा, पहिरियों पहिरीं संत खे पहिरियों पई ऐं चयईं साईं हे सोन जी तराज़ी बि वापसि अची वई हिकिड़ो कोई बकरार हुयो उहो अची ॾेई वियो मूंखे पंहिंजी सोन जी तराज़ी त इहो ॾिस इहे नतीजा आहिनि तुंहिंजी हलाल जी कमाई हुई हलाल जी कमाई कॾहिं बि ख़राबु न थींदी आहे ऐं सचाईअ जी कमाई हुई ॾिस तो सोन जी तराज़ी बि वापसि अची वई त इन्हीअ करे हिन मां असांखे इहो थो सम्झि में अचे त सचु ॻाल्हायो ऐं सोचु सम्झी करे माण्हुनि खे कंहिंखे परेशान न कयो चीट न कयो त इन्हनि ॻाल्हियुनि मां इहा असांखे सीख मिले थी त सचाईअ जी जी ऐं हलाल जी कमाईअ में केॾी बरक़त आहे जे तव्हांखे हीअ कहाणी वणंदी हुजे त मुंहिंजो नालो आहे शंकर मूलवाणी मूंखे मुंहिंजे नाइन एट वन ज़ीरो सैवन टू एट थ्री ज़ीरो ज़ीरो ते वॉट्सप करे सिर्फ़ु ॿुधायो त भई हीअ तव्हांखे कहाणी पसंदि आई